प्रभु, आपको धन्यवाद देते हैं। तेरे वचन की संगति में इस समय अद्भुत से लेकर चल, हमें ब्लेस कर, हर एक को प्रभु जी आप बातचीत कर प्रभु, और प्रभु जी हर एक के जीवन में कार्य कर। पवित्र आत्मा, आप पूरी से मूव कीजिए और तेरा वचन का अभिषेक हमारे बीच में बहने पाए। तेरे हाथों में समर्पित होते हैं प्रभु जी, बोलने वाले आप नियंत्रण में ले, दुष्ट लज्जित होने पाए। पूरे समय को तेरे हाथ में देते हुए इस प्रार्थना में उद्धार करता प्रभु यीशु मसीह के नाम से करते हैं, आमीन, आमीन। एक बार जोरदार प्रभु के लिए ताली बजाएंगे। तो परमेश्वर के धन्यवाद हो कि हमरे उनके परमेश्वर वचन से बहुत सारे बात करा थे, आशीष करा थे। वचन से तुम्हारे मन आशीष पावा था कि नहीं? तो वचन में जीवन है। वचन में क्या है? जीवन है। केकर वचन? परमेश्वर के वचन। मत्ती 4:4 हमने पढ़ा, का लिखल है? मत्ती 4 अध्याय पर 4 पर जल्दी से पढ़ो, मत्ती 4 अध्याय पर 4 पर। यीशु ने उत्तर दिया, लिखा है, मनुष्य केवल रोटी ही से नहीं, परंतु हर एक वचन से जो परमेश्वर के मुख से निकलता है, जीवित रहेगा। हर एक वचन जे परमेश्वर के मुख से निकले, परमेश्वर के जुबान से निकले, परमेश्वर के मुख से निकलेला वो वचन से मनुष्य जीवित रहे। लेकिन शैतान मनुष्य के कहाँ फंसाएला? दुनिया के चीज में, दुनिया के खाना पीना में, कि ई खाना पीना दुनिया के चीज के लेके होले जाए के तोर जीवन अच्छा रही। लेकिन परमेश्वर के वचन कहल, परमेश्वर के मुख से निकलल वचन में पर मनुष्य जीवित रहे। और लेकिन बहुत मन निराशा में है, दुनिया के राजी मन और चिंता में है, डिप्रेशन में है, नाना प्रकार परेशानी में है। हालांकि मन पास धन संपत्ति भी बहुत है, लेकिन सुख चैन न है, शांति न है, आनंद न है। कारण कि सुख और चैन और शांति जीवन रहेल होले आवेला, और जीवन कहाँ से मिली? परमेश्वर के वचन से मिली। हालेलुया। परमेश्वर के वचन में जीवन आहे, और वो जीवन जेकर में आए जाएला उगो दुनिया के चीज के बाटे ध्यान नहीं करेल, उकर बाटे उगो नी माने उकर बाटे उगो नी डूब जाएला, दुनिया के चीज में नहीं बनाएला, संसार के चीज में ओके मोह नहीं लगेला, अच्छा नहीं लगेला, केवल प्रभु के इच्छा पूरा करे के अच्छा लगे। प्रभु के वचन के अनुसार कैसे चलमु, कैसे रहमु, वो सब अच्छा लगे। Hallelujah, praise the Lord. प्रभु के लगे मैं सब कुछ करमु, इससे ओके लगे के लगे। ओहे है के ओहे व्यक्ति है के सही विश्वासी, जो कि प्रभु के लगे सब कार्य मन कराते, वो सही रीति से विश्वास में बढ़ाते, और जो कि प्रभु के लगे सब कुछ कार्य मन नहीं कराते, ओके कहाँ उगो कहाँ ना कहाँ ठीक से प्रभु के वचन में ध्यान नहीं कराते, वचन में जैसे बढ़े के उसे नहीं बढ़ाते, अगर उसे नहीं लगाते हैं। प्रभु के लगे मौके सब कुछ करे के है, प्रभु के लगे मैं सब कुछ करमु, जे भी मौके मोर से प्रभु चाहिए मैं करे के लगे तैयार हूँ, ऐसे जे हर रेडी होई परमेश्वर ओके और आगे बढ़े। Hallelujah, praise the Lord. परमेश्वर अद्भुत से हमरे के आशीष करे के चाहे, बढ़ाए के चाहेला, और केहो हमरे की कितना तारीफ करा था उके ध्यान नहीं करे के है। प्रभु मोके का कहा थे, प्रभु मोर विषय में का सोचा थे, प्रभु मोर से प्रसन्न है कि नहीं उके सोचे के। और मन मोर विषय में जे भी कहा, कोई मन भला कहबाए, कोई मन बुरा कहबाए। पास्टर मन के विषय में भी कोई अच्छा कहबाए, कोई बुरा कहबाए, कोई तारीफ करबाए कि का करबाए। आजकल केहो तारीफ करें होले दूर भागे के मन करल मोके ताई। जितना मन पासे आवे खोजन उतना में दूर भागे के मन करे, सुने के मन नहीं करे। कारण कि तारीफ को बिगड़ाए भी देला, घमंड के भी उत्पन्न करे, और लेकिन दूर रहमु लेखे लगे। प्रभु का कहा थे उके हमरे के ध्यान दे। और अगर प्रभु मोर से प्रसन्न है होले मैं बड़ा आशीषित व्यक्ति रहमु और खुशी आनंदित व्यक्ति रहमु, शांति में जिए वाला एक व्यक्ति रहमु, और परमेश्वर के बहुत के आशीष अनुग्रह। और प्रेम मोर जीवन में बनल रही। हालेलुया, प्रेज the Lord. बोलो यीशु मसीह की, राजाओं की राजा की। ओकर वचन में जो जीवन है, वो जीवन हर परिस्थिति के सामना करे के लगिन, हर दुख के सामना करे के लगिन हमरे के सहायता करे। आज हमारे परिवार में बहुत स्थिति भी बहुत भयानक रीति से है। छुआ मन के लेके बहुत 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 मुश्किल स्थिति है। कई बार मन पूरा टूटे के लेकिन हो जाए परिवार के देख के। सबके करातरा में बहुत सारे मन हंसते, खुशी होते के का कही बहुत अच्छा लगे भाई, तो तोहरे अवल ऐसन करा, उसन करा। एक बटे बहुत मन खोजात रहा पाए, बहुत सारे बात कहत रहा पाए। जिससे परिवार आवे, परिवार में आवे कुछ ना कुछ बात रही, कुछ ना कुछ होते रही। लेकिन प्रभु के जो जीवन है, वह जीवन हमरे के संभाल, वह को हमरे के ताकत देल, वह को हमरे के आगे बढ़े के लगिन हिम्मत देल और सहायता करे। जब हमरे भी आगे बढ़े के नहीं पड़ते और सब के परमेश्वर के वचन के जीवन चाहिए। एक दूसरे के हाथ में कहा, परमेश्वर के वचन के जीवन तो के हमेशा दरकार। ओकर में हमेशा बनल रहे। बुझे पड़त? आमेन। प्रभु के आनंद जब रहेला, प्रभु के उपस्थिति में हमरे जब चली रहा, वो बरकर बात अलग। एखन विषय अद्भुत लगा थे और हमें परमेश्वर के महिमा करते रहा, लेकिन लगा थे, लेकिन वचन भी सुने के हैं। हालेलुया। तो हमरे जब देखा थे विषय में, हमरे आप उपवास प्रार्थना के विषय में कुछ बात के हमरे के ध्यान करे के है। वो बात मन के हमरे आज और सिखा। हमरे निकला मत्ती रचित सुसमाचार और ओकर 6 अध्याय। मत्ती रचित सुसमाचार और ओकर 6 अध्याय और हमरे पढ़ा 16 पद हमरे पढ़ा। जब तुम उपवास करो तो कपटियों के समान तुम्हारे मुंह पर उदासी ना छाई रहे, क्योंकि वे अपना मुंह बनाए रहते हैं ताकि लोग उन्हें उपवासी जाने। मैं तुमसे सच कहता हूँ कि वे अपना प्रतिफल पा चुके। वे अपने प्रतिफल पा चुके। उपवास प्रार्थना में कुछ प्रतिफल है। प्रतिफल मतलब कुछ पुरस्कार है कह सकेला, कुछ मिलेला उपवास प्रार्थना में और वो प्रतिफल परमेश्वर के ओर से मिले चाहिए। हले हमरे के जीवन बहुत आशीषित रही और मनुष्य के ओर से प्रतिफल मिली, हले वो कोनो फायदा नहीं है। यह प्रतिफल दुई प्रकार से है, मनुष्य के ओर से है और परमेश्वर के ओर से है। कैसे उपवास में मनुष्य के ओर से प्रतिफल मिली और कैसे उपवास में परमेश्वर के ओर से प्रतिफल मिली, ये हमरे के ठीक से बुझे गए। ओके, हमरे जानब समझब। उपवास जब हमरे करीला, हले तीन बात के यहाँ प्रभु ध्यान कुराए के लगिन कही है। पहला जन नंबर है के पॉइंट है के कपटी बनकर सामान हमरे के उपवास करे नाखे। तो कपटी मन कैसे उपवास करे ना, वहाँ लिखल है कपटी मन कैसे करे ना। तो कपटियों के समान तुम्हारे मुंह पर उदासी ना छाई। कपटी मन मुंह के बनाए के रखें ताकि और मन जानबा। लिखल है, क्योंकि वे अपना मुंह बनाए रहते हैं ताकि लोग उन्हें उपवासी जाने। के मन उपवासी जानबाए? दूसरा मन, लोग मन की मन उपवास करत है, ई मन अच्छा काम करत है, उपवास करत है। ये तो बहुत अच्छा काम करत हिस, ते उपवास करत हिस, बढ़िया करत हिस और ते धर्म के काम करत हिस। ऐसन कहा के दूसरा के बहुत मदद करे हन कहन, तो ये तो बड़ा धर्म के काम करत हिस कहें। हाँ, मैं के मदद कर लो, बहुत गरीब दुखी है के खाने मोके तनिक दया लगला, खाने मोके 10,000 रुपया दिलो और वो कर कुछ असुविधा रहे हॉस्पिटल में, ओकर इतना बड़का बीमारी में एडमिट है और ओकर कितना कमी घटी होले, मैं के कुछ 15,000 रुपया लेकिन दी हो। और उमन के खेत में कुछ प्रॉब्लम हुई है, अले ओकर लगिन जेसीबी लगाए के कुछ काम करे के रहे, अले मोके 5000 रुपया दिलो। ये लेकिन मैं मदद करते रहन और सबका भलाई करे के मोर इच्छा है। मैं केकरो दुख के देख के सहाय नहीं पारो रे, मैं सह नहीं पारो ना, ओहे लगिन मैं दी देना। तो बहुत अच्छा काम करा थी रे, ते बहुत धर्म कर काम करा थी, तो के परमेश्वर बहुत आशीष करी, तोर भलाई है कि क्या आदमी मन कहबे। लेकिन परमेश्वर जाना थे कि ईगो ईगो जोन करा थे, आपन बड़े ही लगिन करा थे, माने अपने आप को ऊंचा उठाए के लगिन करा थे कि आदमी मन के अच्छा कहा, देखावटी लगिन करा थे। हमरे जे करब, देखावटी लगिन नहीं करब, परमेश्वर के महिमा के लगिन करब। मदद करब होले भी अपने आप के नहीं देखा। हालेलुया, प्रेज the Lord. उपवास में भी हमरे दूसरा के सामने अपने आप के बड़ाई करे के लगिन नहीं हिनो होने चा। उपवास करब तो घर घर बुला और घर घर बुला पर मन कोनो देबाई नहीं रे। एक्चुअली मैं खाए रहा तो जे आज उपवास में आहो नहीं हो तो खाए रहा। ओह, तो उपवास में ऐसे नहीं जाइन हो, वो तो बहुत बहुत बढ़िया काम करा से, मैं तो उपवास करे नहीं पारो ना, तो अच्छा काम करा थी। वो लेखे नुकर बार से कुछ तारीफ मिल गला, इका दिल के तसल्ली ले गई, माने के तनिक अपने आप के बढ़िया। और दूसरा के घर में जे उगो कुछ, उगो फिर कुछ कही, इसे होते होते सब देखमे और सांझ तक बुलात रही और सांझ तक अगर मुंह तो पूरा पता चल जी होले एक और सांझ बेरा जेकर घर जे के तो पता है कि नहीं पड़ी, तो ये जे खाइस कि नहीं खाइस? नहीं रे, मैं उपवास चलाते। मुंह के बनाए के रही के उपवास, दूसरा मन के पता चला थे, उमन तारीफ करा थे, मैंने उमन प्रतिफल देते, वही के प्रतिफल कहे। उमन अखबार से अच्छा अच्छा बात बनावा थे दुनिया के दिखाई कर करन से। प्रभु से उपवास नहीं चाहे। Hallelujah. Hallelujah. Praise the Lord. Praise the Lord. प्रभु के प्रसन्न करे वाले जो उपवास है, वो पहला बात है कि कपटी मन के समान नहीं करे के। और दूसरा बात हमने देखा, दूसरा बात, मैं तुमसे सच कहता हूँ कि वे अपना प्रतिफल पा चुके, परंतु जब तू उपवास करे, जब हमरे उपवास करब हले, दूसरा बात है कि अपने सिर पर तेल माल, अपने सिर पर तेल माल, मने सिर में तेल लगाओ। कई मन तेल लगा इनकी नहीं लगे, मैं तो छोटे से तेल लगाते हैं। प्रभु जो तेल लगाए के विषय कहते, ई तेल के विषय में नहीं कहते। यीशु मसीह जो उपवास के विषय में बताते, उकार में कहते सिर में तेल लगाए के। उपवास में फिर तेल, सिर में तेल लगाए का जरूरत है? उपवास तो नहीं खाए से उपवास है, फिर सिर में तेल काले लगा? सिर में तेल हमरे कौन बेर लगे? पहले नहाई ला। नहाए के तेल लगाए के अच्छा लगे कि बिना नहाए के? एकर मतलब वो व्यक्ति पहले नहाते, माने तेल लगाए की है, एकर मतलब पहले वो नहाते। तो नहाए कहाँ होएला? वचन में होएला। वचन में पहले जीवन होए चाहिए। हालेलुया। हालेलुया। वचन में जीवन होए चाहिए और वचन में जीवन रही हले ओकर बाद एगो तेल लगे। इफिसियों के किताब और ओकर 5 अध्याय और हमरे पढ़ब 26 पद, 25 और 26 दियो के पढ़ते। इफिसियों की किताब 5 अध्याय, ओकर 25 और 26। हे पतियों, अपनी अपनी पत्नी से प्रेम रखो, जैसा मसीह ने भी कलीसिया से प्रेम करके अपने आप को उसके लिए दे दिया कि उसको वचन के द्वारा जल के स्नान से शुद्ध करके पवित्र बनाए। वचन के द्वारा जल के स्नान से, वचन भी हमरे के नोहा है, वचन के द्वारा जल के स्नान से शुद्ध करके पवित्र बनाए। वचन के द्वारा हम हमरे के नहाए गए। वचन हमरे के पूरा पानी में हमरे जब नहिला। बोले पानी पूरा हमार शरीर में ढालिल कि थोड़े कौन खाली इसने गोड़ ले ढाल दिल, उगो नहाए कहे? ओके तो धोए कहे नहीं। नहाए का के कहे ना, पूरा सिर से लेके पाँव तक है। बहिन मन के नहाए का लगे कि उमन कोई कोई दिन उमन सिर माने केस नहीं भिंजाए की का कहे। बहिन मन के अलग, भाई मन टोटल नहाए कि कोई भाई ऐसे ना जे कौन कौन दिन सिर नहीं भिंजाए। बहिन मन के अलग है, उमन के केस लंबा है तो उमन के सब दिन भिंजाले उनके प्रॉब्लम है, सुखाए के पड़ल केस। हमरे के सुखाए के नहीं पड़े, अपने आप सूख जाए। लेकिन नहाए के कहे पूरा भींजे। हमरे जब कोनो माने ऐसे निकला है के नहाती पानी की होले पूरा ढलाए हो, और नदी नाला जहाँ भी नहाती होले पूरा एक बार डूब जाते। ओके कहे नहाए होले बचन में नहाए कहे, माने बचन में पूरा डूबे कहे, बचन में पूरा ऐसे अपन जीवन के पूरा भर दे कहे। तो पहले वचन के जीवन होइक चाहिए। प्रभु के अनुसार जन उपवास है, उपवास में वचन के जीवन होइक चाहिए, व्यक्ति के जीवन वचन के अनुसार होइक चाहिए। ओकर बाद एगो तेल तब जाके तेल लगे, आगे तेल लगा ले बेस नहीं लगे। बिना नहाए के तेल लगा के खाली जाते बोले कितना दिन तक बेचती सी, एक दिन चल जी, दूसरा दिन तनिक पता चले, तीसरा दिन तो वो खाली तेल के चार बार के लगा देला, और बाकी तो कैसन कैसन लागे आदमी। ए तो ये खाली तेल लगे सी, हाँ तेल लगाए के आओ ना आदमी किस पूरा कोरिया आदमी किस कुछ कुछ मन पीछे फास्टिंग प्लान सुन लेकिन नी नहाए के, नी नहाए के भी आदत एखन बहुत छुआ मन के नी नहाए के आदत है, नहाबे नहीं खल पाए। ठंडा दिन में तो ठंडा है का, रात दिन में भी नहीं नहाए। रात दिन में तो आदमी दो दो बेर नहाए, कोई कोई तीन तीन बेर नहाए, लेकिन नहाए का है डेली नहाए का है। कभी कभार नहीं हो एक पर वो अलग बात है, लेकिन लगातार नहाए का है। हालेलुया। शरीर के साफ सुथरा रखे के लगिन, कारण कि शरीर भी परमेश्वर के मंदिर है। के एक दूसरे के फिर हाथ मिला के आप इस शरीर नहीं परमेश्वर के मंदिर है के अच्छा रखबे। आमेन। बहुत बहुत शरीर के ध्यान नहीं करे, हाँ शरीर के इच्छा पूरा नहीं करबे। शरीर जाने लगे चाहते जे कुरुए खोजाते वो अनुसार नहीं चलबे, लेकिन शरीर के अच्छा रखे, भला चंगा रखे। ठीक से नहीं नहावे वाले स्किन बीमारी है, स्किन डिजीज कहने, फुसरी माने का माने बहुत सारे है, नाना प्रकार है। केकर चेहरा में खाली ब्रॉड मन निकलते रहे, ऊपर पुनः उसने होते रहे। बोले कुछ चीज का कारण से होते हो कि का खाए से, बहुत सारे खाना पीना से भी है, का खान होले का प्रॉब्लम है, उके भी हमरे के देखे गए। उसे डॉक्टर सबके बने गए, खाना पीना के जाने वाला डॉक्टर बने गए। कौन खाना के खाने में प्रॉब्लम है, कौन खाना के खान होले ठीक रहना, कौन खाना के खान होले बहुत अच्छा रहे हमार शरीर, उस सब के ध्यान करें। खाना पीना के अनुसार बहुत सारे चीज इसे शरीर में इफेक्ट पड़े, माने शरीर में रिएक्शन है ना। और खाना पीना के ठीक नहीं करा, खाली प्रार्थना करके प्रभु अच्छा कर अच्छा कर, उसे प्रभु नहीं करी। कुछ चीज के हमरे के भी करे पड़ी। Hallelujah, praise the Lord. तो कहे लगिन शरीर के भी ध्यान दे के है। और यहाँ वचन जब उपवास के विषय में हमरे देखा थे, वहाँ हमरे के वचन में नहाए के है। और ओकर बादे जन पॉइंट है, अपने सिर पर तेल मार, अपन सिर में तेल लगा, दूसरा के सिर में तेल लगा के जरूरत न है, वो अपने लगे। वो तो दूसरा के सिर में तेल लगा के नहीं पर तो अपन लगाओ तो और तेल वगैरह हो जाती है। हमरे के दे तेल किन किन के भी पैसा बहुत खर्चा हो, तेल में पैसा लगे कि नहीं चल लगे, तेल में कितना पैसा लगे अगर तेल बचा थे देबा। हालेलुया। तो तेल सिर में तेल लगाए हेके पवित्र आत्मा में अपन जीवन के चलाए। तेल जो है के तेल के पवित्र आत्मा से तुलना करल जाए बाइबल में। तो तेल लगाए के मतलब पवित्र आत्मा के नियंत्रण में, पवित्र आत्मा के कब्जा में अपन जीवन के रखे। सिर में हमरे तेल लगा थी मतलब हमार पूरा हिया जहाँ हमार माइंड है, हमार मन काम करेला, फैसला करेला, मन जहाँ लगी हुआ हमरे जाब उके हमरे पवित्र आत्मा के कब्जा में दे दे। सिर में तेल लगाए माने पवित्र आत्मा के नियंत्रण, हमार जीवन के नियंत्रण में हो जाए चाहिए, पवित्र आत्मा के नियंत्रण में हो जाए। और पवित्र आत्मा के नियंत्रण में हमार जीवन रही हले हमरे जब उपवास करब हले प्रभु के इच्छा अनुसार ही उपवास करब। हमरे कुछ वचन पढ़ब, यूहन्ना रचित सुसमाचार ओकर 14 अध्याय हमरे लिखला। यूहन्ना रचित सुसमाचार 14 अध्याय 14 और 15 से हमरे आगे पढ़ब। यूहन्ना सुसमाचार 14 अध्याय 15 से हमरे पढ़ब। यदि तुम मुझसे प्रेम रखते हो तो मेरी आज्ञाओं को मानोगे। मैं पिता से विनती करूंगा और वो तुम्हें एक और सहायक देगा कि वो सर्वदा तुम्हारे साथ रहे, अर्थात सत्य का आत्मा, जिसे संसार ग्रहण नहीं कर सकता, क्योंकि वो ना उसे देखता है और ना उसे जानता है। तुम उसे जानते हो क्योंकि वो तुम्हारे साथ रहता है। हाँ, तो पवित्र आत्मा के कर जीवन में काम करी जे मन प्रभु में है, वचन में है, और संसार के आदमी मन के ग्रहण करके ही नहीं पर कहा, कारण कि संसार उके नहीं जाने, माने उकर उके एगो नहीं समझेला पवित्र आत्मा के, पवित्र आत्मा से उके कोनो मतलब नहीं। लेकिन जे मन प्रभु में आए जाए, जे मन प्रभु के वचन के ग्रहण कर हैं, प्रभु के वचन में चले के लेकिन तैयार हैं, वो मन वचन में नहात हैं, नहाते जाते हैं डेली और अपने आप के साफ करते जाते हैं। आप वचन में नहा फले हमारे आत्मा में हमरे चला, आत्मिक जीवन हमार सही रही, और वचन में मन नहाते जाते हैं, आगे बढ़ते जाते हैं, वो मनक लगिन पवित्र आत्मा आहे। हालेलुया। एका लगिन पवित्र आत्मा है बुझाते जीवन वचन में चले, वो मनक लगिन पवित्र आत्मा आहे। यहाँ लिखा है 17 पद में, अर्थात सत्य का आत्मा जिसे संसार ग्रहण नहीं कर सकता, क्योंकि वह ना उसे देखता है और ना उसे जानता है। तुम उसे जानते हो क्योंकि वह तुम्हारे साथ रहता है और वह तुम में होगा। चेला मन की यीशु मसीह ये बात के कहा थे कि तोहरे ओके जाना ला, किससे नुमन जानात रहे? यीशु में पवित्र आत्मा रहे, और यीशु के संगति में मना है, यीशु के बात में चलत है, यीशु के वचन में चलत है, यीशु के वचन में चलत है नहीं, और वचन में जब चलत है यीशु कहा थे तोहार में भी उगो रही, तोहरे उके देखा था उगो तोहार साथ में है और तोहार में रही। हालेलुया। तो पवित्र आत्मा वचन में चले वाला व्यक्ति के जीवन में रहेला, और कभी भी कंफ्यूज ना होगा कि पवित्र आत्मा मोर जीवन में है कि नहीं, के माने डाउट ना करवा। पवित्र आत्मा जे वचन में चला थे उकर जीवन में पवित्र आत्मा है। प्रेज़ the Lord. यीशु के ग्रहण करे से दिन है पवित्र आत्मा आ जाएगा, लेकिन पवित्र आत्मा हमारे जीवन में बनाल रही और काम करी के अगर हमरे चाहती हले प्रभु के वचन में हमरे के चले पड़ी, वचन में चला हले पवित्र आत्मा हमारे जीवन से शोकित नहीं हुई और हमरे के चले आगे बढ़े। ओकर बदे पढ़ा हमने। अच्छा। हाँ, अच्छा। मैं तुम्हें अनाथ नहीं छोड़ूंगा, मैं तुम्हारे पास आता हूँ, और थोड़ी देर रह गई है कि फिर संसार मुझे ना देखेगा, परंतु तुम मुझे देखोगे, इसलिए कि मैं जीवित हूँ, तुम भी जीवित रहोगे। संसार कई जगह में देखे के नहीं पड़े, लेकिन हमरे देखे पर प्रभु के कारण के पवित्र आत्मा हमारे साथ में रही। फिर उस दिन तुम जानोगे कि मैं अपने पिता में हूँ और तुम मुझ में और मैं तुम में। पवित्र आत्मा में जब जीवन चले नहीं उमन के जीवन कैसे कैसे हम देखेंगे, उमन का जानबे कि प्रभु यीशु मसीह पिता में है और हमरे यीशु में है और तुम मुझ में और मैं तुम में। यीशु मसीह हमारे में भी रहे और हमरे यीशु में रहा। इके हमरे जाने के पर कहा थे, यीशु मोर में है सके जाने के मैं पारमु और मैं यीशु में है उके जाने के पारमु और यीशु पिता में है उके मैं जाने के पारमु। जाने के एक अलग बात है, जाने के समझे के पारमु कि सच में प्रभु के साथ मोर रिश्ता है, वो मोर में है। तो हर घर में के यहाँ ऐसे के तोहरे जाने के पड़ल कि नहीं जाने के पड़ल? और क्यों पूछ में तोहर घरे के है, के जान रे, मैं आज तक के खो नहीं चिन्हो तोरा बा उके तो मैं बिल्कुल नहीं चिन्हो। इनका दिमाग ठीक ना के कहा उसे के गोठिया बानी ई पगला की पगली रही, इसे तो कभी हो ही नहीं सकेल। आ बाहर के भी नहीं चिन्हे, आयो हार के भी नहीं चिन्हे, भाई बहन के भी नहीं चिन्हे, का आदमी है ओहे लेखन जाने के। और अगर हमरे कहा कि मैं नहीं जानो ना यीशु मोर में है कि नहीं, होले शैतान हंसेला, ये पूरा मने कर माइंड ठीक लगे। कारण कि जाने के चाहिए, मना में प्रभु है, पवित्र आत्मा है, जाने के चाहिए। और दुष्ट आत्मा मन हंसे ना, स्वर्गदूत मन भी हंसे। अरे मन कैसे नहीं बुझाते है और नहीं समझाते है, काल ऐसे न होता है कि स्वर्गदूत मन। और प्रभु के भी दुख लगे ना कि मन जाने के नहीं पड़ा था। लेकिन पवित्र आत्मा है ले है कि हमरे जाने के पड़ा। यीशु मसीह चेला मन के कही के गेला कि तोहरे जाने के परबा। तो के जाने के परी? जे प्रभु में ठीक से चली, प्रभु के वचन के ध्यान देते रही, वो जरूर जाने के परी। संगति में अच्छा से रही और सलाह के ध्यान दे, प्रभु के दास तस्वीर के सलाह मन के का मन सिखा था, का मन के कहा था, मन के ध्यान दे, भले वो जरूर जाने के परी। कभी भी ऐसन नहीं रही कि नहीं जाना था लेकिन नहीं रही, वो पूरा जाने के परी। प्रभु मोर में है जाने के परा थे, भले जब भी कोनो समस्या आवी भले पूरा मजबूत रूप से खड़ा है कि प्रभु मोर संगे है, कोनो मोर असुविधा नहीं है के प्रार्थना में पूरा स्थिर रही, वचन के लेके खड़ा हुई और दुष्ट के यीशु के नाम से धमकी दी तो मोर से दूर हो गई। प्रभु आहे के जाना थे जन, और प्रभु आहे के नहीं जाना थे डरई घबराई के जन का होई कैसे होई, बहुत चिंता लगा थे। ईसन कहा थे आदि मन दूसरे कहा था, मोर रिश्तेदार मन ईसन कहा था कैसे तो होई, शादी ब्याह के लेके बहुत मन चिंता करें के जन कैसे नहीं का होई। और रिश्तेदार मन भी बहुत सारे बात मन कहा था कैसे तो होई, मोके तो बहुत सारे चिंता हुआ थे ऐसे। कारण कि वो प्रभु मोर में है से के नहीं जाना थे, वो लगे उसन कहा था प्रभु मोर में है कि जाने नहीं, उकर बात अलग रही, उकर कोई पूरा अलग रही। Hallelujah, praise the Lord. और वो प्रभु के ऊपर भरोसा करके आगे बढ़े, प्रभु के ऊपर भरोसा करके चली, कभी भी नहीं घबराई, कभी भी हताश नहीं है, कभी भी निराश नहीं है। और परमेश्वर के ऊपर भरोसा करके जब वो आगे बढ़ी और भले प्रभु भी उके लज्जित है नहीं दे, प्रभु उपाय करी आशीष करी। कई बार नहीं पूरा आखिरी समय में प्रभु के आशीष दिसे। कई बार लगे कि एखान तक कोनो नहीं होते, प्रभु इतना प्रार्थना कराती, इतना प्रभु के भरोसा करी, लेकिन कोनो चीज कोनो उसे प्रभु के ओर से काम नहीं दिशा से लेकिन लगेला। लेकिन पूरा आखिरी समय में सब कुछ बिगड़ जाते, लेकिन लगातार से मेरा प्रभु के काम this उसे भी है। लेकिन उतना देरी तक इंतजार करबे हले जन और घबराए जाबल कहाँ से है, अका बका हो जाबे हले, अपन समाज के सहारा ले जाबे हले गेला। और सदरक मेशक और अबेदनगो आखिरी तक धीरज रखला है। प्रभु का काम करला आएगी कर पासे पहुंचे एक बेरा काम करला कि आएगी में ढुके कर बादे, कई बार आएगी में ढुके कर बादे काम की, लेकिन आएगी भीतरे ढुके के लिए तैयार हो तब से मैं तो मरलो अपन समाज के सहारा लेगो ना, राजा के सामने झुक जाना, हे राजा क्षमा कर दे मैं एखान बुझ गेलो। आई के सेके के में जो डरा था सेकार में हंस आएगा। लेकिन ईमान उसे नहीं करना है, ईमान के जे फेकलाय से मन मर गेलाय, फेकलाय मन मर गेलाय, हाटा काटा रहे वो मन खत्म। कैसन फेकलाय और कैसन मरना है पता नहीं। फेकलाय कि मन छटपटाय होलाय का, और आदमी ने सोचला कि मन छटपटाय के मर गेलाय, वो भी सोच रहा है देखे गेलाय का तो ईमान तो। मन तो आराम से आहे और राजा के ठीक दिसाते, जेके दिसे चाहिए उके ठीक दिसाते। और हुआ प्रभु उपस्थित होला, प्रभु हुआ मनक बीच में आला। इसन इसन विश्वासी मन के बीच में, इसन धीरज धारे वाला व्यक्ति मन के बीच में प्रभु के रहे का अच्छा लगे। चाहे वो मन आग में चल जाए, चाहे वो मन के कोनो भी परिस्थिति हो जाए, लेकिन प्रभु आए के ठड़ाए जाए होले सब कुछ आशीष वो मन के मिल जाए। उससे प्रभु के उपस्थिति हमरे के दरकार, हाँ दरकार, उसे दरकार होले आखिरी तक। सो पूरा इतना दुख, इतना दर्द, इतना परिस्थिति रहे के बावजूद आखिरी तक सांस अटक जाते लेके लगाते, कोनो उपाय नहीं खेले के लगाते और भी प्रभु प्रभु कहे के मर गेले भी चली, लेकिन प्रभु के ऊपर भरोसा कर के रहूं। उससे जे आखिरी सांस तक रही, प्रभु कर पास आके खड़ा हो जाए। प्रभु जब खड़ा हो जी हले आएगी के कहाँ भागे के पड़ी? आएग के अपन जन स्वभाव है उके छोड़े के पड़ी। आएग के स्वभाव है कि जलाए सके, उ वाला स्वभाव का है गेलक, भाग गेलक, कारण कि प्रभु खड़ा हो गेलक और उ मन के तो मजा लगाते, मतलब बुलाते। आएग के भीतरे बुले के अनुभव सबके प्रभु दे सके, लेकिन उसेन विश्वास रही अर्जुन, उसेन धीरज रही अर्जुन दे। और उ तीन जन उ दिन दूसरा उ दिन के उ समय के बारे बताए रहा मैं कि बहुत जन पूछ रहा मैं, ए आई के भीतर कैसे लगे, ए आई के भीतर कैसे लगे, आई के भीतर कैसे लगे? तो 7 गुना आई के धतकाल जाए रहे और तोहरे की फेंके वाला मन खत्म हो गेला, उ आइगो में ढुक है और मन खत्म हो गेला, तोर तो आई के भीतर ढुक रहा, आई के भीतर कैसे लगे, आई के भीतर कैसे लगे, ए बताओ नहीं। मजाक लगी गो। काम एक्सपीरियंस का अनुभव, what a great experience, मजा आए। उतना बड़का अनुभव के उतना बड़का कीमत, उतना बड़का दाम, जितना जितना मूल्यवान चीज रहे उतना कर कीमत रहेला। हालेलुया। 1 रुपया कहाँ गिर जरल, के धराते, के नहीं धराते, के उसने फेंकाते, लेकिन अगर 500 रुपया गिर है, बाबा रे बाबा। कीमत के ऊपर सब काम है। तो इतना बड़े बड़े आशीष, बड़े बड़े आशीष के देखे के लेकिन कितना मन के इच्छा, लेकिन प्रभु जब लगे खोजेला उस स्थिति में होले आगे फड़फड़ाए है, नी पारमु नी पारमु कह के प्रार्थना करके ठीक हो जाए ना, प्रभु मोर मोर जीवन से स्थिति के हटाए दे, इस सब को हट जाए चाहिए प्रभु, और मैं सहायक नहीं पारा था, परिवार ऐसे हो गया, ओ इतना दुख इतना दर्द, मैं और सहायक नहीं पारूँ प्रभु, मोर जान के ले जा, नहीं हम इस स्थिति के हटाए दे। आका ना बका हो के ठीक हो जाए। अरे का लगे तो वचन के अनुसार रहीस और कुछ स्थिति में प्रभु लगा थे होले वो स्थिति प्रभु के नियंत्रण में है, प्रभु के हाथ में है। इसे प्रार्थना करे चाहिए, प्रभु मुके सहायक लेकिन ताकत दे, अगर ये बात तोर और से है होले मैं इका सामना करे पर मुके लेकिन मुके हिम्मत दे, तो मुके सहायता कर और प्रभु मुके आखिरी तक धीरज धरे लेकिन सहायता कर ताकि मैं बड़का आशीष के देखे पर। दाऊद को अगर उसे कहता इतना इतना भटके पड़ा थे, जंगल जंगल लुके पड़ा थे, साउल से मोके का दुश्मनी है, वो मोके मारे के लेकिन पीछा करा थे, वो राजा है के मोके ऐज की कल खत्म कर दे, मोइसन का भटकते रहूं, मोर जीवन का भटके बोले जीवन हो जी, काले अभिषेक करल गेलक और काले मैं भटका थो है, भेड़ बकरी चरात रहो, अच्छा से गीत गावत रहो, भजन करात रहो, क्यों मोके कोनो नहीं करात रहे, बल्कि मैं सिंह और भालू के फाइट देत रहो, ई हिम्मत मोर रहे, लेकिन ऐज मैं भटके भटके के लेकिन मजबूर हो जाओ जब से मोर राजा अभिषेक हुई है। राजा अभिषेक होए के बादे व्यक्ति तो भटके के मिलेगी उस स्थिति के लगे वो कांदे के पड़ता, दुखी के पड़ता, परमेश्वर के विरोध में काहे के पड़ता, लेकिन सहते रहलक, सहते रहलक, सहते रहलक। एक दिन अला वो बड़े का राजा बनलक। दाऊद, great king of Israel, King David, आज भी का नाम है पूरा इसराइल में। दाऊद राजा के नाम इतना फेमस है, इतना फेमस है कि ओकर नाम कभी भी केहू ओकर नाम के मिटाए के नहीं पारबे। इतना फेमस है, इतना कीमत चुकाए के बाद वो राजा बन। हालेलुया! 14 ताली बजाए प्रभु के धन्यवाद। एक दूसरे के हाथ में कहा, प्रभु के लगिन एक महान व्यक्ति बन, लेकिन कीमत चुकाए के लेकिन अगर तैयार रह बोले। आमेन। बाइबल में जो महान महान व्यक्ति मन के विषय में चर्चा है, वो मन कीमत चुका है, तब जाके वो मन के परमेश्वर इतना ऊंचा उठाए। आज भी प्रभु बहुत कुछ करे चाहते हैं, लेकिन उससे जीवन है चाहिए, उससे हमरे के भी कीमत चुकाए के पड़ी, धीरज धरे के पड़ी, पवित्र आत्मा के अनुसार हमरे के चले के पड़ी। पवित्र आत्मा के बिल्कुल हमरे शोकित नहीं करब। पवित्र आत्मा जिससे कहा तो करब। पवित्र आत्मा हमेशा हमरे के वचन के अनुसार करे के हमरे करब और चलब, प्रभु में रहा, प्रभु हमरे के आगे बढ़े। हालेलुया। और मुझ में है 21, मैं कुछ के मैं पढ़ा था, जिसके पास मेरी आज्ञाएं हैं, 21 के पढ़ा था, और वह उन्हें मानता है, वही मुझसे प्रेम रखता है, और जो मुझसे प्रेम रखता है उससे मेरा पिता प्रेम रखेगा, और मैं उससे प्रेम रखूंगा और अपने आप को उस पर प्रकट करूंगा। प्रभु प्रकट करे, प्रभु अपने आप के जनवई प्रकट करे, माने हमें के जाने के पड़ा। प्रकट करे के मतलब ये ना लगे क्योंकि हमरे पूरा मनुष्य जैसे मनुष्य मन के देखिला वो लेकिन दृश्य रूप से प्रभु के देखा उससे बात ना लगे। प्रकट करे के मतलब प्रभु के विषय में हमरे सही जाना, प्रभु के इच्छा के विषय में सही जाना, प्रभु के स्वभाव के विषय में जाना, प्रभु का चाहेला उस सब के जाना, उस सब के हमरे समझे के पड़ा, जाने के पड़ा एक, और हमार जीवन आत्मा में मजबूत है पड़े, प्रभु के अच्छा से धारे के पड़ा, पवित्र आत्मा में हमरे रहा फले, वो तेल के लगा फले। हालेलुया। प्रकट करूंगा कह के इस सब बात है, और प्रभु हमारे साथ में रहे। इसमें बहुत सारे बात है, तो रहे के पढ़ लेबा 27 बात तक पाछे पढ़ लेबा, और प्रभु का शांति रही, सब सारे बात लिखल है, और पवित्र आत्मा हमरे के सब बात सिखाई। इसमें कई बात है तो हमरे के सिखाई, सहायता करी, और हमरे के गलत शिक्षा से भी बचे, कारण कि ओकर अभिषेक, पवित्र आत्मा के अभिषेक हमरे के गलत शिक्षा से बचे। इस संसार में, इस दुनिया में सोशल मीडिया के द्वारा से, यूट्यूब के द्वारा से बहुत सारे गलत शिक्षा मन फैलाल जाते हैं और बहुत मन भटक जाते हैं, लेकिन जे मन पवित्र आत्मा के साथ में ठीक से रह वो मन कभी भी नहीं भटक पाए। हालेलुया। लेकिन पवित्र आत्मा में हमार जीवन को पूरा जीवन को कब्जा में रहे चाहिए। पवित्र आत्मा में ओकर तेल में हमारे के पूरा नियंत्रण में रहे चाहिए। हालेलुया। हमरे के सहायता करी। हालेलुया। Praise the Lord. बोलो यीशु मसीह की जय, राजाओं की राजा की जय। और तीसरा बात हमने देखा मत्ती सुसमाचार में, आप तीसरा बात 6 अध्याय, और हमरे कितना पढ़ रही तीसरा बात हमने 17 पद के बारे में पढ़ा। परंतु जब तू उपवास करे तो अपने सिर पर तेल मल और मुंह धो। मुंह धो। तीसरा बात है कि अपना मुंह धो, दूसरा के मुंह ना धो, अपन मुंह धो। मुंह धो कहा। अगर एक व्यक्ति मुंह एक दिन नहीं धोई हले तनी मनी बसे, दूसरा दिन भी नहीं धोई हले बगरा बसे, तीसरा दिन भी और एक हफ्ता नहीं धोई। होले ओकर पासे तोहरे जाबा होले पता चल जी कि गो मुंह धोई है कि नहीं धोई है। पता चले कि नहीं चले? और के मुंह धोई के आहे से के गोठी होले पता चल जी, तोहर सामने आवी होले पता चल जी कि गो मुंह धोइल कि नहीं। मुंह धोए के मतलब ओकर संगे ब्रास भी है। ब्रास बुझा था नहीं? हाँ, ब्रास करे, दातुन करे दियो है मुंह धोए के। तो मुंह धोए के जरूरी है, तेल लगाए के भी जरूरी है, मुंह धोए के भी जरूरी है। बहुत सारे बात प्रभु नहीं कही है। प्रभु दुई तीन बात कही। पहला कहला कपटी के समान नहीं होबे, और दूसरा कहला तेल लगावे, तीसरा कहला मुंह धोबे। इतने बताए प्रभु, थोड़े कुन बात बताए। कितना आसान है उपवास करे के जन तरीका है, कितना आसान है। प्रभु बहुत ज्यादा हमरे के इसेन करबे उसेन करबे बहुत सारे चीज नहीं कही है। तीन बात मुख्य रूप से बता है। सब मन कहा ना करें, फिर सिर पर तेल मार, तीसरा और एक बार अच्छा से कहा। पहला बात ना बनो चाहे ना करो जे, फिर अपने सिर पर कहा था कि खाली सिर पर कहा, अपने सिर कहा था, खाली सिर पर के कार्य कर्म में अपने सिर पर तेल मार, फिर अपना मुंह को धो। ठीक है, अपन मुंह के धोवे का है, बहुत जरूरी। बोले ई वाला धोए भी है के, और उपवास करा पर हमरे नहीं को जरूरी ना लगे कि ये मुंह के नहीं धो ब्रासे नहीं करा, और उपवास करा पले ओकरे दूसरा मन के पता चल जाए नहीं एक्चुअली में नहीं मैं उपवास करा था तो लेकिन मुंह भी नहीं धोयो। ओ अरे तो ते अच्छा ही काम करा थी, लेकिन तो हमारे घर ना आवे मुके नहीं सहाय। तो यह मुंह के धोए का है। मुंह धोए के लेकिन कितना पानी दरकार? एक बाल्टी, एक बाल्टी में आदमी नहा दे, आधा बाल्टी में भी नहा दे। सही में कुछ बहन मन के मैं सुन हूँ, मैं बहन मन के विरोध नहीं करता चाहे उनके वो मन के मैं माने बुरे नहीं करता, लेकिन सुन हो भाई मन के मुझे याद नहीं आता, लेकिन बहन मन को सुन हो एक बाल्टी में भी नहा दे, माने एक बाल्टी पानी में एक बाल्टी तो एक बाल्टी मैं कैसे मत तो हबे निकाले ना मुंह धोए का है। तो मुंह धोए के विषय में प्रभु जब हमरे के कहा थे हले मुंह से हमार गोइठ निकलेला। आत्मिक रूप से जब मुंह धोए के विषय में कहा थे हमार मुंह से अच्छा बात निकले चाहिए, माने प्रभु के बात निकले चाहिए, प्रभु के वचन के अनुसार बात निकले चाहिए। यहाँ देखा अगर हमरे निकला मार्कुस रचित सुसमाचार और उसका 7 अध्याय, मार्कुस 7 अध्याय और हमरे पढ़ा हमरे पढ़ला 19 से पढ़ा। क्योंकि वो उसके मन में नहीं परंतु पेट में जाती है और संडास से निकल जाती है। यह कहकर उसने सब भोजन वस्तुओं को शुद्ध ठहराया। फिर उसने कहा, जो मनुष्य में से निकलता है वही मनुष्य को अशुद्ध करता है, क्योंकि भीतर से अर्थात मनुष्य के मन से बुरे बुरे विचार, व्यभिचार, चोरी, हत्या, परस्त्रीगमन, लोभ, दुष्टता, छल, लुचपन, कुदृष्टि, निंदा, अभिमान और मूर्खता निकलती है। ये सब बुरी बातें भीतर ही से निकलती है और मनुष्य को अशुद्ध करती है। अशुद्ध करे वाला जन बात है वो सब भीतरे से निकले और मुंह गोइट गो फिर कहाँ से निकली? फिर मुंह से निकली, वो भीतरे रही उसन बुरे चीज मन फिर हमारे मुंह से वो सब प्रकट है निकले लगी। तो मुंह से अगर हमें चाहते कि अच्छा चीज निकले और हमारे भीतरे अच्छा चीज रहे के। और हमार भीतरे अच्छा चीज रहे के अगर हमें चाहती होले, वचन से हमरे के भरे के जरूरत है। वचन से जितना हमार हृदय को भारी, उतना हमार जीवन से बुराई चीज दूर रहे। और वचन से अगर हमरे नहीं भरब, अपन हृदय के खाली रखब, होले बुरा चीज बना। और लेकिन वचन से भरे हमरे के जरूरत है। कुलुस्सियों 3 के 16 पद के अनुसार के हमें पढ़ दे। कुलुस्सियों के किताब और ओकर 3 के 16 पद और पढ़ा। मसीह के वचन को अपने हृदय में अधिकाई से बसने दो और सिद्ध ज्ञान सहित एक दूसरे को सिखाओ और चिताओ और अपने अपने मन में अनुग्रह के साथ परमेश्वर के लिए भजन और स्तुति गान और आत्मिक गीत गाओ। वचन के अधिकाई से बगरा से बगरा अपन हृदय में बसेक दे, रहेक दे। वचन क्या एक दे, वचन के भीतरे रखा और वचन के आवे के नहीं देख चाहे। दुष्ट उगरो के खोजल, दूसरा चीज बाटे हमारे हमार मन के लगाए खोजल, बुरा चीज बाटे हमरे के खींचे खोजल। लेकिन हमरे वचन के अपन जीवन में लगा, कोनो भी बात, कोनो भी परिस्थिति हो जाए, कोनो भी समस्या हो जाए, वचन के है अपना, वचन के है रखा, वचन के है भरते जा, और उ सब चीज हमारे से दूर होते जी, बुरा चीज हमारे से दूर होते जी। जे जे चीज हमरे के दुनिया बटे खींचेला, उस सब से प्रभु हमरे के बचाते रहे। हालेलुया। हालेलुया। हमरे कुछ कुछ चीज से तो दूर हो जाए, गंदा गंदा भाषा से दूर हो जाए, लेकिन और भी कुछ कुछ बात मन रहे जेको जेके हमरे छोड़े के नहीं पड़ रहे। लेकिन वचन के जितना भरते जाब जीवन में, उतना हमरे हमार जीवन भीतरे माने जौन जौन चीज के छोड़े के नहीं पड़ रही, जो चीज सही ना लगे, हमार जीवन में नहीं रहे के चाहिए, उस सब के हमरे छोड़ते जाए। जैसे जैत पैत होला, प्रभु में आए कर बादे भी जैत पैत के बहुत मन धैर्य के रही है। जैसे शादी ब्याह के बात अभी, पास्टर नहीं, इसन जैत है जी। वो बड़ा पूरा एके बार पूरा पूरा ओकर माने गोइट गो पूरा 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 टाइट से, कठोरता से एके बार पूरा पूरा ऐसन बात होई नहीं, ई होई चाहिए। लेकिन वचन के अनुसार तो हमरे सब एके है कि, लेकिन इसने है मोके दरकार और निहल तो नहीं बोले। चैत पैत कर गोटे हमार गोटे का कह सकीला, उसन बुरा चीज को बैठाल रहे ज्यादातर बहुतन। फिर कोई गोरा काला के लेके के ऊपरे भाग के लेके, इस सब कितना सारे यूथ मन के बैठाल रहे। नहीं सहन होए के चाहिए, निहल तो नहीं। के कार तो खाली माने परिवार के लेके, परिवार में कैसे उमन के घर में भी कितना भाई बहन है, भाई बहन ज्यादा रहे, खो भी तो सोचे ना दिमन भले कोनो सुविधा असुविधा बेरा मके बगरा खर्चा करे के पड़ी, बहुत सारे बात के सोचे। लेकिन मोर कहे कि कोनो के हमरे के नहीं सोचे के, कारण कि हमरे के केवल प्रभु के इच्छा के देखे के, प्रभु के वचन के देखे के है कि प्रभु के वचन का कहे। जैसे भी जहाँ भी रिश्ता होते, आगे प्रभु संभरे। हालेलुया। हालेलुया। जे भी बात हो, लेकिन जैत पैत, ऊपरे भाग, नाना प्रकार इस सब के जब प्रभु सिखाए के लगलक, प्रभु के वचन मन के मैं देखे के लगलो, वचन के जब लेके के लगलो, वचन के ज्यादा से ज्यादा लेके के लगलो, हले उपकार से मैं छुटकारा पाए के लगलो। और इस हर एक जन से मोके प्रेम है। हालेलुया, प्रेज the Lord. हर एक जन से जब हमार प्रेम होते नी, हले हमरे सही वचन में भरते जाते गई सकेला। शादी शादी एक खुशी कर बात है कि ओकर ऊपर प्रेशर न के, अपन जेत से भी हुआ चाहे दूसरा जेत से हुआ, जेके जैसे जैसे सुविधा होते उकर में हम प्रेशर देख नहीं पड़ा। लेकिन माने मान में क्लियर रहे के, जैत वैत के लेके क्लियर रहे के और केकरो प्रति खीस नहीं रहे के चाहिए, गलत सोच नहीं रहे के चाहिए, प्रेम रहे के चाहिए। मोर शादी हम उरा उरा शादी होला, लेकिन उसे ना के जैत के लेके दूसरा सोच ना के, मतलब प्रभु के हाथ में रह दियो तो उरा में लग तो का करना। कितना सारे बात है, कितना भीतरे बात है, लेकिन वचन के देखिए हले मनुष्य एक मनुष्य से सृष्टि हुई है, सब मन आदम से है और जैत पैत परमेश्वर नी बनाए रहे, पाछे जैत पैत हो गए। और लेकिन हमरे के प्रेम करे के है। यहाँ कितना अच्छा लिखल है, अगर हमरे पढ़ा फिर पढ़ दे अच्छा रही। कुरिन्थियों के किताब अगर हमरे निकला पहला कुरिन्थियों ओकर 12 अध्याय और ओकर 13 पद हमरे पढ़ा। पहला कुरिन्थियों 12 के 13 पद। क्योंकि हम सब ने क्या यहूदी हो, क्या यूनानी, क्या दास हो, क्या स्वतंत्र, एक ही आत्मा के द्वारा एक देह होने के लिए बपतिस्मा लिया और हम सब को एक ही आत्मा पिलाया गया। जब यीशु मसीह में आवे वाले हमरे एक देह होए, लेकिन बपतिस्मा लेगी हमरे एक के होई चाहिए, हमारे में और जैत पैत रखे। लेकिन सोच जोन पहले से बैठाल रहल उगो जल्दी नहीं निकले, लेकिन उके निकलाए का है। कैसे निकली? बच्चन में हमरे भरते जाओ, बच्चन के हमरे ध्यान देते जाओ और उगो निकली बाहरे जी निखिल जी। मैं सुस्मिता राभा के धन्यवाद देता हूँ कि सुस्मिता के शादी के बातचीत के बात रहे हले हमारे पास्टर मन के ओर से हमरे क्लियर करे लेकिन पूछिला कि तोहरे के कैसे सोच है, तोहरे किसान वाले किसाने की रिश्ता चाहिए किसान वाले। सुस्मिता राभा एक बात कहला बोले मैं चुपचाप है कहला तोहरे तो पास्टर सिखावाल कि जैत पैत नहीं और तोहरे है पूछा था कहला खराब करलक चुपचाप है गया। जवाब है कि पास्टर चुपचाप है जी, पास्टर चुपचाप है जी हले जन सही बात कर विश्वासी बात से सही बात आई हले पास्टर उदी खुदी नहीं के तोहरे सिखावल और तोहरे है पूछा था। लेकिन हले भी हमरे पूछा, आगे भी पूछा बता दे, कारण कि सबकार मन कि माने मन के क्लियर करे के लेकिन पूछल जाए कि कोनो दबाव शादी ब्याह दबाव में नहीं होला, शादी ब्याह खुशी से है, कारण कि वो जीवन भर करे बहुत पूछल जाए, बहुत बहुत कुछ कहल जाए, कितना मन कितना पूछल जाए, लेकिन खुशी तब लगेल जब आगे के जीवन सब अच्छा रहे। Hallelujah, praise the Lord. बहुत मन ऐसा कहे तोहार शादी विवाह के देख के, तोहरे के परिवार के देख के, तोहर स्त्री पुरुष के जीवन के देख के काले तोहर घर में कोनो चीज नहीं बजाते के प्रभु रही कहाँ से बजे नहीं बजाते माने तोहरे बुझला कि नहीं माने तोहर पति पत्नी में गड़बड़ काले नहीं बुझाते कहीं के उमन टेंशन बाहरे वाला इतना टेंशन हमरे कोनो नहीं थी। मैं नाम नहीं बताए चाहता, लेकिन पहले भी एक जन तो कहला तो अपन स्त्री की एको थप्पड़ तो देख चाहिए कहला ये भाई वो तो जबरदस्ती जोन घरे मारपीट होई कि ठीक हो जाता है, बोले छोड़ा एक जाता है और छोड़ा एक जाता है और पूरा कितना प्रॉब्लम हो जाता है। और जहाँ शांत रहते हैं कहा था कि एको थप्पड़ नहीं लगाते कहीं, जब वो थप्पड़ से शुरू नहीं कराते, थप्पड़ शुरू हुई तले लाइफ शुरू हुई, शुरू तो थप्पड़ से हुई नहीं, एक चटका देमु नहीं कही के पुरुष को स्त्री के कही, स्त्री कही मोहनी चुपचाप रहमो मोरो हाथ गोड़ा है। फिर भी स्त्री मन काम ना खाए, लेकिन सोचे पड़े पहले के जमाना गेला जे चुपचाप साथ रहे और हमन के काम मोरो मुँह है। स्त्री मान भी चुप नहीं रहा तो माने मेल प्रेम जो नहीं नहीं अच्छा मेल प्रेम रहा जीवन भर प्रभु के प्रसन्न करा मनुष्य के का मनुष्य का कहा थे कैसे बेस रहले भी मनुष्य के प्रॉब्लम और झगड़ा होले भी प्रॉब्लम। मनुष्य कौन बेर खुश है कौन बेर खुश नहीं, लेकिन परमेश्वर खुश है जब हमरे अच्छा जीवन जिया अपने। हालेलुया। अरे कोनो प्रकार के नहीं देखा हमार सोच विचार सब कुछ सफा होते चाहिए, मसीह में आए कर बदे सब सोच विचार ठीक होते, अच्छा होते। बढ़िया है चाहिए। परमेश्वर अद्भुत से काम करते जब हमरे अपन जीवन के सही रखा पड़े, सही चीज में होले होले जाए के हम मुंह से सब अच्छा निकले, अच्छा बात निकली। ओके मुंह धोए कहे ना, मुंह धोए माने हमार भीतरे वचन के हमरे रखा और वचन के अनुसार हमार मुंह से हर बात निकली अच्छा चीज। उगो माने एके बेर नहीं होई, उगो होते चाहिए। ई सब माने लगातार होए वाला काम, माने के मुंह धोए भी और पवित्र आत्मा में बढ़े। पवित्र आत्मा में हमरे अपने आप के कब्जा में पवित्र आत्मा में हो जा, लेकिन उकर में फिर भरते हुए फिर आगे बढ़े के जरूरत है। इफिसियो 5:18 पद के अनुसार वहाँ लिखल है कि दाखरस से मतवाला ना हो। इफिसियो 5 के 18 में पढ़ देता, दाखरस से मतवाला ना बनो, क्योंकि इससे लुचपन होता है, पर आत्मा से परिपूर्ण होते जाओ। आत्मा में हम परिपूर्ण होते जाओ और प्रभु हमरे के आशीष करे, प्रभु हमरे के और बढ़े और आगे बढ़ाते चाहिए, प्रभु हमारे जीवन में काम करते चाहिए। हालेलुया, प्रेज the Lord. और कितना मन के सोच रहे ला, प्रभु आई करवा दे, मैं ऐसन घर के रह, मैं इतना पढ़ा लिखा है को, हमार घर में इतना धन संपत्ति है, मैं के कलीसिया में चार मिले के चाहिए, मैं नीचे नहीं बैठूं। ओ बाबा, नीचे बैठे को नम्रता है कि घमंड है? कि नम्रता है। प्रभु का सिखा है। मैं कलीसिया में माने देख देख के काम कर, अगर मुझे लिखा पढ़ी वाला काम देता है तो तनिक अच्छा से चेयर टेबल में बैठ बैठ के काम करे के देता है, हले मैं काम करमू ने, झाड़ू मैं नहीं करमू, बाथरूम सफा नहीं करूँ। मैं इससे घर के रखो, मैं अच्छा अच्छा पहन के आना, अच्छा सेंट लगाए के आना, अच्छा परफ्यूम दियो का दुनिया भर के लगा के आना। और मोर ड्रेस के दाम उमन का बुझात है, कितना हजार हजार के पिन्हाना मोर, कितना हजार के साड़ी पिंधेला, लाखों के साड़ी है जी है तो काम हो लगा और भी बहुत है। लाखों के साड़ी मिले लो दुकान में ठीक रहा, कितना? 1.5 लाख। 1.5 लाख के साड़ी के तनिक देखो, उतना नहीं देखो लेकिन देख लो तो 5टा दिन भीतर आते रहे काम काम वो दुनिया दुकान भीतर में ढुक जान होले, अब का करबे? कौन तो लाख रुपए के साड़ी कैसे दिसे, कम से कम देखे तो मौका है। दुकान के नाम के तनेरा टाटा के बता देता, कारण कि कहाँ देख रहे पास्टर का तनेरा। तो इतना इतना हम ऐसे माने ओके भी पूछ देली कि इतना इतना दाम का साड़ी लोग लेते हैं? लेते हैं मैडम, आप भी ले जाइएगा। मैं तो चलते वाला का ले लिया अगला राउरकेला में लोग लेते हैं, लेते हैं, लेते हैं, तभी तो दुकान में साड़ी है। तो राउरकेला में लाखों तक देखो, बाहरे और तो कितना रहे, कितना कितना आदमी मन अपन स्टैंडर्ड देखा थे कि कहा देखा थे, लेकिन सब कुछ के छोड़ के मैं क्रिश्चियन परिवार के रखो, प्रभु के विषय में अगर हमरे सब एक समान नहीं सोचब, कलीसिया में एक समान नहीं सोचब, हमरे के इहो बाहरे काम नहीं कर रही। हमारा अब्बा मन सब नौकरी चाकरी वाला और भी कितना मन झीरपानी में कितना कितना भाई मन बहन मन सब अच्छा अच्छा नौकरी चाकरी वाला घर के रहे, लेकिन जब गिरजा में काम शुरू होला झीरपानी में, बेलचा की हो नहीं धे रहे से मन बेलचा धर के बेलचा मारले प्रभु के लगे, केहो के कोड़ी नहीं धर रहे, कोड़ी धर रहे, केहो मुड़ी में कढ़ाई में नहीं बोई रहे, वो कोनो चीज बालू भी उमन बोहलाए और पूरा नहाए होलाए, लेकिन बोहलाए। पास्टर शर्मा के मुझे याद है कि उमन कोनो नहीं करे जई नहीं कितना सारे, लेकिन प्रभु के लेकिन उबरे उमन पास्टर नहीं रहे, शादी नहीं हुई रहे, वो बेरा कितना काम कराते रहे। मैं काफी देख पास्टर रचना के देख कितना काम करे, ईटा कुछ एक ईटा जन ये फ्लोरिंग करे, लेकिन एक तो मेटल दे नहीं ईटा कुछ, तो झीरपानी में हम ईटा कुछ के फ्लोरिंग के ईटा कुचा कर कैसे करते हैं भैया, कह के। पास्टर साहब मन अंगूर के कुचात है के तो का कुचात है और पखान पूरा वो बोला जन पूरा पाइक की हो जन जे का कहे ना करे करे झामा झामा इटा मन के इन है और देख कुचेक कहे जे कुचेक परात है से कुचेक परात है और अनारी जे आना हम भी लई है। कलिसिया कर जब बात होलनी 100 बराबर तो हर घर में स्टैंडर्ड देखा कार में आवा या बस में आवा, कार में आवा चाहे पैदल आवा चाहे साइकिल में आवा चाहे उड़ के आवा, लेकिन कलिसिया में सब एक समान, सब एक बराबर। तो ड्रेस के कैसन पिंद के आवा था का करा था वो तोहरे जाना, लेकिन कलिसिया कर जब काम आए ने एक समान। ई के वचन के अनुसार मुंह धोए वाला बात नहीं इससे बढ़ेगा, इससे नहीं बढ़ाते से को मुंह के गंदा रही के परमेश्वर पसंद नहीं करी और आवा थी प्रभु मैं तो के प्यार कर छी प्रभु तो दूर भागी। तोहरे पासे हो जाबा की हफ्ता दिन अगर मुंह नहीं धोआ का पासे पासे आराम से गुठिया बा और परमेश्वर तोहरे के पासे आ जी तोरे कहले उसन तो परमेश्वर के हो उसन तो है कि नहीं देखो तोहरे तो देखे नहीं पड़ा था कि जन, लेकिन परमेश्वर दूर है मुंह फेर देना। लेकिन जे जे लेकिन नम्रता दीनता है के बढ़ेला इसन मुंह धोए में आगे बढ़ेला। कलिसिया कर काम होले लगन से करी, कलिसिया कर काम लगन टाइम देला मेहनत करेला प्रभु के काम में सब में आगे रहेला ध्यान देला प्रभु के पसंद करेला। जाइत पाइत सब जो हर चीज सब के साइड करके प्रभु में हमरे एक की प्रेम दिखाए भले ही करें हले हले परमेश्वर प्रसन्न है। उनकर मुंह धोए वाला जोन काम है उके प्रभु देखेला और उकर उपवास उके परमेश्वर के अच्छा लगे और परमेश्वर उकर प्रतिफल देला। हालेलुया प्रेज़ the Lord. बहुत मन सोचें कि नी खाथी माने मैं उपवास रख लो और प्रभु खुश रह, नी खाथी उतने खाली नहीं सब भी होई छे। ये तीनों बात बहुत जरूरी है के और लेकिन ऐसो के 3 दिन के उपवास रहला लेकिन और उपवास तो होते रहेला उस सब में हमरे के ध्यान दे के है सही रीति से कार्य के है और हमरे के लागे के है आगे बढ़े के है। परमेश्वर हमरे के बहुत आशीष करे के चाहे लेकिन इस सारे बात के ध्यान दे फले परमेश्वर आशीष करे। आमीन।